राम राम जी सारया नै। सबेरे के बज गए हैं आज तो 8, अर 8 बजे उठी हूँ। वो भी पड़ोसियां नै आके बैल बजाई है जद। गाम में जावैं थे, वह चाबी दे के गए हैं, जद जाग आई है। रात नै लेट सोई थी तो जागे कोनी आई आज तो। स्कूल था कोन बाळकां का, अलार्म भरी कोन थी, ज्यादा लेट हो गया आज। तो यो हो रहा है अपणा बाहर का मौसम, 8 बज रहे हैं अर सूरज आया है यो लिकड़। सूरज लिकड़ रहा था आज तो उठे जद, तो उठ के नै बारी काढ़ी मन्नै, बारी काढ़ के नहाई अर नहा के फेर मंदिर साफ करया। आज कई दिन हो गए थे तो मंदिर का कपड़ा था वो बदल दिया था, मैला हो रहा था वो नीचे धर दिया था। अर इब अपणी भगवान जी की मूर्ति साफ करके ना अर अपणे मंदिर में जचा दी थी। मूर्ति दी थी मंदिर में जचा, सफाई कर दी थी। हफ्ते में एक बै करया करूँ शुक्रवार आले दिन, लेकिन आज एतवार है, आज कर दी थी, शुक्रवार नै करी कोन थी। खाटू श्याम की मूर्ति, ठाकुर जी की मूर्ति सारी साफ कर दी थी। अर यो अपणा घाल ल्याई थी जोत का सामान, पाणी घाल ल्याई थी। अर यो धूपिया बण गया था, या फिर जोत घाल ली थी अर धर ली थाली, अर इब लगाऊंगी जोत। तो यो इत्तर लगा दिया था फूलां पे, अर इब जोत करया पाछै मन्नै धर लिया था दूध ताता। बाळक गए हैं उठ, अर जो मलाई थी दूध के ऊपर या तार ली मन्नै, अर फालतू दूध था वो काढ़ लिया। ये बाळकां के दो कोपी दूध गरम करूँगी। ये क्रीम आले बिस्कुट हैं, इनके साथ दूध पी लें, ऊँ तो पियूँ कोनी। तो बाळकां का दूध गरम करके अर मेरी एक कोपी चा बणा ली थी मन्नै बढ़िया सी। अर बाळकां ती दो दो बिस्कुट दे दिए थे अर मन्नै ले लिए थे रस। तो बाळक आ गए थे अपणा पीण खातर। अर इसके पापा की थी नाइट ड्यूटी, तो आज म्हारी नाइट ड्यूटी तो सोण लाग रही है अर हम पीवांगे चा। तो बाळकां नै पिया दूध अर मन्नै ली अपणी गरम गरम चा। अर इसका पापा ले आया था यो मिठाई का डब्बा, ब्याह ब्यू था किसे का उड़ै तै, तो अनाया नै अपणै मीठा चाहिए, उसनै वो ठा लिया था। अर चा पिया पाछै आज सब्जी बणाऊंगी मैं बंद गोभी की। तो टमाटर प्याज छूक दिए थे मन्नै अर वो भुंद्या पाछै गेर दिए थे इसके मैं मटर। अर मटर दाऊं भुंद गए थे। इसमें गेरा थोड़ा सा पाणी, अक लाग्गै नी, अर ये भुंद्या पाछै गेर दी थी इसमें बंद गोभी अर प्लेट लगा के दी थी धर मंदी करके गैस, अर ये बण गई थी। अर ये जोत करया पाछै जो इसके पर्दे अर तारे थे आसन, ये इन्नै रसोई में धोऊंगी ले जाके ना, कपड़े बाद में धोऊंगी, पहले ये धो के सुखाऊंगी। तो अपणा ये धो लिए थे मन्नै, अर ये धोया पाछै अनाया नुहा दी थी। अर आरव नै आज इसका पापा करावै था काम, लेट जांगे ड्यूटी पे। तो मैथ का काम करावैं हैं, बज गए थे 10:30, आरव नहाया नहीं है, अनाया ली थी न्हा, तो अनाया नुहाया पाछै कपड़े पहरा दिए थे मन्नै, अर उसती घाल के दे दिया था जल सूर्य देवता ती देण खातर अर बेलपत्र में देण खातर। फिर इसकी आंटी का फ़ोन आ गया था, म्हारी पड़ोसण का, गाम में जा रहे हैं। अब कपड़े भीतरे धो के सुखा के आ रही हूँ मैं, आज शाम नै आवांगे अर घाम लिकड़ रहा है, तो कपड़े घाम में गेर दिए। तो या कमरे के भीतर ही बिलंगणी बांध के सुखा राखे थे सारे। मैं अर अनाया थी, हम दोनों नै तारे कपड़े अर ऊपर छात पै आए सुखा। घाम लिकड़ रहा था सही बढ़िया आला। अर मखा इब जाके गेरांगे अपणे कपड़े मशीन में, सूख जांगे। आज तो सही घाम लिकड़ रहा है। तो कपड़े सुखा के आया पाछै ताला बंद कर दिया था हमनै उल्टा, अर चाल पड़े थे घर नै। आके पाणी गरम करके ओसण्या मन्नै चून, मखा कदे ड्यूटी पे जाण लाग जा, तो चून ओसण दिया था। अर अपणी सब्जी बण के हो रही थी त्यार। अर इब रोटी बणवाऊंगी जद बणा दूंगी, भूख लागेगी जद। काम मेरा हो गया था, पोचा लगा दिया था मन्नै। अर इब जो कपड़े पड़े हैं, इन्नै गेर के आऊँगी मशीन में। तो आधे कपड़े ठा लिए थे अनाया नै, अर क्यांए ले लिए थे मन्नै, कपड़े गेर दिए थे मशीन में। अर कपड़े गेरा पाछै चली गई थी लाइट, तो 1.5-2 घंटे पाछै आई। फिर मन्नै इतणै बणाई रोटी, मखा लाइट तो है नी, या सलाद काट ली थी, चटनी थी, दही, अर या बंद गोभी की सब्जी थी मटर की। रोटी बणाया पाछै घालण खातर नाट गए थे, रुक जा इबे। तो मैं अपणा जो पलोथण बच रहा था, परात का आटा था, वो केड़िया नै गेर के आई। अर रोटी थी वा गां नै गेर के आई। इब लाइट जा रही थी, 2-2.5 घंटे सारे लाइट गई थी आज तो। तो ये केड़िया नै गेर दिया था मन्नै चून खांड मिला के ना। अर पाछै आरव का मौका लाग्या था, लाइट गई बाहर खेलण का, तो बाळक खेल थे कॉलोनी के सारे पिट्ठू। बाळकां नै 1-1.5 घंटा पिट्ठू खेल्या आराम तै, लाइट गई उसका सही पूरा फ़ायदा ठाया है। अर झाड़ू आले आंदे कोनी वे, तो मन्नै पार्क में आड़ै घर के बाहर सड़क पे लगाई बारी, अर यो कूड़ा कर दिया था आड़ा इकट्ठा। मखा आज आला तो गेर आई, अर तड़के गेर के आऊँगी इसने, कूण में आड़ा इकट्ठा कर दिया था। अर इब बज गए थे 3:30, अर यो बुढ़ानिया साहब का आ गया था ड्यूटी पर तै फोन। ड्यूटी खातर हो लिए थे तैयार, तो हमने बैठ के पी सारयां ने चाह, बालकां ने लिया दूध, अर उनका जाया पाछे जिंदावरा का नाज खत्म हो रहा था। नीचे बाजरा गेरया करूँ, तो बाजरा हो गया था म्हारा खत्म, तो गेहूँ थे ऊपर, तो कट्टे में तै एक झोला भर ल्याई मैं, इस्से ने भर के धरया करूँ, अर इसमें गेर दिया करूँ एक टिप्पन। इस टिप्पन तै अपने सवेरे गेर आऊँ हूँ, कबूतर आया करें, कबूतरां ने नाज। अर यो धर के आड़े ढक दी ऊपर अनाया की साइकिल की टोकरी, अर कर दिया था वो बिजली आले का गेट बंद, आड़े नीचे धरया रहे यो। अर फिर ऊपर तै तार के ल्याई मैं कपड़े, ये म्हारी पड़ोसन के कपड़े थे, सारे सूख गए थे, म्हारले तो लिकड़े नहीं हैं मशीन में तै, तो कपड़े तार के गेर आई थी उनका घर ने। अर फिर पपीता काट दिया था बालकां खातर, मखा भूख लाग रही होगी, तो काट के दिया ही दिया, खाया नहीं कौन सा ने, को आरव ने खाया ने, अर को अनाया ने खाया ने। अनाया ने तो पाछे अमरूद कटवाया, आरव ने भी एक दो फाड़ी अमरूद की ली थी, तो सारा आखर में मन्ने ये खाणा पड़या, पेट भर गया था जम्मा। उसके बाद गई मैं मंडी, दूध लेके आणा था अर सब्जी लेके आणी थी। अर आरव के लाग रही थी आपके बोलां की, अक मम्मी बोल ल्याओगी, तो इसका खातर सारा सामान खंडा के गेर दिया। वा बोल आखर में लास्ट में नीचे ही लिकड़ी, बोलां बिना इसने शांति मिले कोनी, बोल चाहिए। तो दो बोल ल्याई हूँ, एक अनाया की अर एक आरव की। पाछे वो सामान था किधर, फिर मन्ने धर दिया था दूध गरम, अर साथ में अपने धर लिया तोवा। गेल गेल बनाई मन्ने रोटी, दूध ताता होईगा, रोटी बना दी, आरव ने कर दी थी जोत। अर ये कपड़े मशीन में तै काढ़ दिए थे मन्ने, इब तो दिन जा लिया था तो सूखने थे नहीं, भीतर ही गेरे पाछे बेड के ऊपर सुखा दिए थे। अर इब जोत जात करया पाछे खाई हमने रोटी अर रसोई कर दी थी साफ। अर अनाया ने बनाया अपना, अनाया बनावे थी आज यो झंडा, तिरंगा बनाया है अपना आपे, अर सुथरा बन रहा, बस इसका यो डंडा सा है, यो टेढ़ा बना दिया था। अर फिर अनाया की डेट शीट चिपकाई थी मन्ने लिख के न, अर इस खातर भिरच गी कि मन्ने भी उरे चिपकाणा है यो अलवारी के ऊपर, तो सेलो टेप ले लाग रही थी आपे। आखर में रोण लाग गी, तो यो अलवारी पे चिपकाणा पड़या, ऊपर आरव की डेट शीट अर नीचे अनाया का झंडा। तो 26 जनवरी पे यो फ्लैग बनाया है भई अनाया ने, सही सुथरा बना राख्या है। छोरी राजी होगी चेप्या पाछे। पाछे हो गया था सोण का टाइम, टीवी दिया था बंद कर, अर हमने लिए भगवान के दो नाम। पूरे दिन में कोई भी भूल चूक हुई हो तो भगवान जी माफ़ करियो, अर सदा सबका घर परिवार में म्हारे में सुख शांति बनाए राखियो। जय श्री श्याम। अर आज की सारयां ने राम राम। व्लॉग पसंद आया हो तो भाई लाइक और सब्सक्राइब कर दियो। जय श्री श्याम। लाइक।